सारे पौधे की इसी तिसी होगी। राम जी ना तो बरसता, निरा अड़ंगा हो रहा है। मौसी। हाँ बेटी। लो। के? राबड़ी। ए, आड़े क्यों लियाई? मूड़े नै आ जाए बेटी। कोई बात ना, चाह देने जाऊँ थी सारा ना, मैं सोची मखा ले थमने भी ल्या दूँ। बेटी, मैं तो राबड़ी पी लूंगी। सुनीता ती दिया किमे? हाँ मौसी, दूध और वो लाडू दे के आई थी अजवाण का, वो भी उसने आधा ही खाया, पूरा तो उस पर लाडू भी ना खाया जाता। बेटी, जमाण ने तो वा इसी राजी होकर खा है। न्यू करिए, आज पाछे जमाण गेला दूध ना दिए। तो? जमाण तो उसने सुत्ती उठते दे दिया कर, गूंद का लाडू दे दिया कर, डाट लाग जाएगी। क्यों, इब जापे में किमे बेबे, साग सब्जी तो दे ना सकते, बालक ने सेधेगी, इसी कोई चीज ना दिए जिससे बालक का मतलब तकलीफ हो। ठीक सै मौसी, एक बात बताओ। हाँ। थमने उसके बालक का तो इतना ख्याल है, और थारे बालक आपस में भेदभाव करो वो? म्हारे बालक के भेदभाव करे थे? मौसी, वो कह्या करे ना, घर की जो लुगाई होया करे ना, उसने सब क्यां का ध्यान हो है। और थम तो फिर भी माँ ए तो रहगी, थमने तो बेरा होना चाहिए इस घर में के बावली बेटी, तू खामखा टेंशन ले रही है, घर में इसी कोई बात कोन्या, और होगी तो तन्ने के बेरा ना पटेगा, है? तू किमे बिराणी थोड़ी ना है, म्हारी ए होगी। थारी ए हूँ, जिदे तो थमने समझाऊं थी। चलो कोई बात कोन्या, कोई यहाँ आके देखे बता दूंगी, है। ठीक। अच्छा, मैं न्यू पूछूं थी, के बनाना है आज? सारा खातर के बनाना? सारा खातर साग रोटी बना दिए और उस खातर खिचड़ी बना दिए। ठीक सै। ठीक सै, पतली पतली बनाइए, घणी करड़ी ना बनाइए, सेध जाएगी। जा हूँ, चाय ठंडी या मेरी राबड़ी तो दे जा। चाय भी तो ठंडी कर दी रे। काम तो बतेरा करा छोरी। ठीक सै, न्यू लाग जाएगा धक्का। आज का दिन भी गुरड़ा, तड़के का भी गुरड़ जाएगा। यो होया पछे भी सही काम हो जाएगा। और सारे जनावर दाम बैठ गया। अरे, इस माटी का दर्द हो सै, इस कस्सी का दर्द हो सै। भाई, किसी बात कर रहा है? हैं? माटी के दर्द होता, अर न्यू है, सीधी करके ना, यो जाल बन जाए है, इस तरह जाल उरी तो बन जाएगा। जाल बन जाएगा कि 3 महीना बंधवाओगा इब तू? तो शांति बन जाएगा, इब के दिक्कत आओ है? इतना जाल बांध दिया और वो बन जाएगा। तने 2 घंटे हो गया है, या अड़ ते लेके अड़ ते ही कोनी खुद्या है तेरे पे। तो भाई यो भी काल बांध्या था, न्यू रही तो फिर वे जिनावर सारे का बाहर बैठेंगे। तो पहला गेट भी लगा है यो, पहला तो उस ती था, बल्ली थी वैसे। बल्ली। ये गेट लग गया, बस दिक्कत कोनी आओगी। बाबूजी, की हियो? ये लत्ते मैले पहर के आ गया। तेरे पे थे कोनी, वो कुर्ते पजामे थे, वे पहरे आंदे। वो पाटली लोअर टी शर्ट पहरे, जॉर्डन के तो तने लत्ते चाहिए, खेत में आके के, अड़े के बात है, फैशन शो मारे है। भाई, बालकां ने लत्ते धोए कोनी थे, तो तेले पहरा दिए माँ ने, ले ये पहर जा, के दिक्कत आओ है। फिर ऊपर तै उन्हें था बकरी आऊंगी शाम तई, इन्हें बांध लूंगा इतने। चोखा, तने इतना तो बेरा आज बकरी आनी सै, और तने न्यू बेरा है, तने आज आऊंगी, तो ये शांति रेडी हो जाएगा। यार, तेरे तो परसों का कहण लग रहा हूँ, इन्हें दाव रेडी कर दे, आंधी बकरी इसमें बैठेंगी ना, फिर तेरा की समझ में आओ है। भाई, हो जाएगा काम थोड़ी देर में। हो जाएगा कोनी, संदीप। ये पपोल पपोल काम ना करे, तने खांदियान तो चाहिए चरगान का, और काम करदियान तो तेरा आंसर होवे सै। तू तेरे तो बड्डा हूँ, थोड़ा ढंग से बोल ले। बड्डा? ये देख्या कर, बड़े छोटे कुकर बोल्या जाया कर। बड्डा, बड्डा काम करे ना वो सै, काम तेरे पे बने कोनी। मेरी ढाल बढ़िया पढ़े और बढ़िया कमावे रे, जिब हो सै बड्डा। तो माँ ने बालकपण पे खेती में लगा रखा हूँ। भाई, खेती कर ले, कोई बात नहीं, खेती कर ले। छोटले भाई पढ़ के लिख के लाग जाए नौकरी। हम दोनों नौकरी लगा पाछे, ये मेरे तो मुंह तेड़ी करो, ये अच्छी बात थोड़ी थारी। अच्छी बात या हो रही सै, जिस टाइम मैं ब्याह कराऊं था, उस टाइम तो तू बड़ा चिंगर क्या था, बोले, "मैं ब्याह कराऊंगा, मैं ब्याह।" लखण होया करे ब्याह कराने के, नौकरी वाला को बहू हो सै, न्यू कोनी के आधे मेंटल हो, जिन्हें काम करने का ज्ञान नहीं, उनका बहू दे दिलोगे। भाई, ज्ञान तो सही थोड़ा काम करने का, थोड़ा बहुत सै, जिसा करूँ हूँ, हमारा खेती बाड़ी का ज्ञान सै। बात के बोलवे ना पड़े, जितना काम कही सै उतना करे। तो जाल जाते, जिद्दे लागेगा। जाल लाग रहा सै। था उतना लगा दिया। हाँ, उतना ला दिया। यो ढीला कर रखा है, इन्नू कोनी दाऊं आग ला दूं इनके। तो काम करने की तो नित्य कोनी। तार बंधेगा इसका, तार तक कसेगा, इन्नू कोनी कसे। तार तक कसेगा, हमने सिखाओगा यो। जी करके काम कर ले। जीजी। हाय मानसी। के करण लाग रहे हो? कुछ ना, कपड़े काढूं थी भाई के, मखा नुआ दूंगी, गर्मी हो रही है। मन्ने एक बात करनी थी। हाँ, बता। या जो थारी बेबे आ रही है, जेठ जी के किमे घणी गेला नहीं पड़ रही है? गैली पड़ रही है? मतलब की है, तू के कहना चाहवा है? मतलब के हुआ था, वा थारी भाण जेठ जी का गेल लागी रहवे है, कदे तौलिया दे दूं, कदे रोटी दे दूं, कदे किमे दे दूं, थमने किमे बेरा भी है के नहीं? तू मानसी किसी बात करण लाग रही है? इब घर में आदमी है तो काम की कही भी जागी, और काम तो करे है वा आगा आगा। गलती तो जेठ जी की है ना, जो उस पर मांगण लाग रहा है, उसने शर्म आणी चाहिए ना। ये तो पागल है, बालक है, समझदार थोड़ी ना है इतनी। अच्छा, आगे दिखेगा तो मांगेंगे, या आगे आगे भाजती रहवे है, औरां तै भी कह सके हैं जेठ जी। तो इसका मतलब मेरी भाण में गलती काढण लाग रही है? मैं गलती कोनी काढती, इसके काम करण के लक्षण कोनी। तो काम करण के और क्यूकर करया करे काम? तू जेठ जी की गलती ना मानती, तू उसकी गलती मानण लाग रही है। इब घर में काम है, वा दिख गई, चल उसने काम की कह दी, तो वा तो करेगी। मानू बेबे, जेठ जी की भी गलती है, जेठ जी तो निरे पागल हैं, पर तू अपनी भाण ने भी तो समझा सके है, क्यों गेल गेल होई रहवे है? तो बेबे, या ही बात समझाणा चाहूँ तने, वा जाणबूझ के आगा पाछा कोनी हांडती, और पढ़ी लिखी है, समझदार है वा इतनी तो। हाँ बेबे, मैं भी न्यूए कहना चाहूँ हूँ, जेठ जी तो माने कोनी, पर तू अपनी बेबे ने तो समझा सके है, बुला के उन्हें बिठा के सुथरी ढाल समझा दे। कोई बात कोनी, मैं अपनी भाण ने समझा लूंगी। और वा आड़े बसण कोनी आ रही बेबे, बस मजबूरी है थोड़ी सी, ज्यातै बुला ली मन्ने, तो काम करण ती आ रही है, आड़े नू कोनी कि बदनामी सहण आ रही है। तो मैं के कहूँ? खामखा कलंक पोत देंगी ये तो मेरी भाण का, नू ही थोड़ी ना है। कौन कहे बेबे, फिर कलंक कौन पोते है तेरी भाण के? बस समझाण की बात होई है। एक तो काम करे छोरी आगा आगा, और फिर ये बात उठण लाग रही है। तो मैं समझाण आई हूँ। और गलती तो जेठ जी का तो तन्ने बेरा है। बेरा बेबे मन्ने जिसा है यो। फिर तू समझा दे उन्हें, बुला ले, मैं भेजू हूँ, बाहर काम करण लाग रही है। ठीक। वो कहा करे कि जितना भला करे ना आदमी के, उतना बुरा ही मिल्या करे। और लास्ट में मेरी भाण ने बुरा ही मिलणी है। इसते बढ़िया इसने घर ने भेज दूँ तो ठीक रह जाऊँ। कम से कम अपनी पढ़ाई तो कर लेगी। अड़ै काम भी करे है, पढ़ाई भी ना हो पाती और बदनामी के पुल बंधण लाग रहे हैं। मेरे लत्ते काम तो हो गया, और जाल ठीक बंध गया टाइम पर, ना तो बिन काम ना खड़ा हुआ, रोटी खा लेंगे आराम से। रोटी बाद में खाइयो, ये लो दो चार कपड़े हैं ये, और ये सार्थक के हैं, ये धो दियो। भाई किसी बात करो हो, इन्हें मैं थोड़ी धोऊंगा, के तो थम धो, के माँ धोवे, हाँ के वा थारी भाण आ रही है, वा धोवे। अच्छा, मेरी भाण आड़ै गूखोरी करण आ रही है थारी, हैं? तेरे हाथ पैर टूट रहे हैं के? तू धड़ी पका खा ले, काम करदी हाण तन्ने जोर आवे। ले पकड़ इन्हें धो ले। और हाँ, ये लत्ते किस तै पूछ के पहरे तन्ने, हैं? हिम्मत किसी होगी तेरे, उनके लत्ते थे ना ये तो। बेबे, बोलण का लखण है यो, आखिर में तेरा जेठ लागे है। तू सिखाओगी के मन्ने बोलण का लखण? सिखाण की के बात थी एक तो इसमें? तू ना जब मैं आ रही हूँ इस घर में ये काम करण खातर, फिर ये लत्ते धोवेंगे के? थोड़ा बहुत तो सलीका सीख ले। बाबू ने के लखण दे राखे तेरे तर, तू रे के करण लाग रही है? बात बता दूं, तू घणी मेर ना लेवे, जितना सोचा ना इसा सै कोन्या यो। बेबे, चाहे किसा भी हो, उस बात तै कोई फर्क ना पड़ता, पर लुगाई आले काम तो लुगाई करेंगी ना। इब आदमी घर के लत्ते धोंगे के, बालकां के पोतड़े यो आदमियां में भर्ती कोना बेबे, आदमियां में भर्ती कोना यो, इतनी मेर मतना लेवे। तेरा जितना काम हो ना, तू उतना ही काम कर, ठीक सै? ज्यादा इंटरफेयर ना करया कर तू। का इतना फायदा भी नहीं उठाया करें, ठीक सै? वो कहा करें, नूण ने इतना भी वो मत कर के वो कती खारा लागण लाग जा। फिर खाओ भी तो हराम की, खाओगा तो आदमी काम भी करेगा। हराम की क्यों? अरे इसने तो शर्म तार के धर राखी है, बेशरम ने, चाहे कितनी सुना ले, इतना नकटा आदमी है, इतनी कहे पाछै तो आदमी कुआं में डाक मार जा। बस बेबे, के कह हराम की खावे, उसके माँ बाप का घर है, ठीक सै? अर हराम की तो कहंदे तन्ने अर मन्ने अच्छे लागा कि दूसरे का आके रोटी खावां हां। एक बात बता मन्ने, उसका अपना घर है, उसकी अपनी भी जिंदगी है, तू उसकी जिंदगी पे इतना क्यों जमान लाग रही है? अगर तेरे पे काम ना होता तो कोई बात कोना, जीजा ने कह दे, कोई काम आली लगा देगा। अर नहीं, मैं आ रही हूँ, इतना मैं करूँ हूँ ना तेरा और छोरा का, फिर तू क्यों उसका गल में घलण लाग रही है? बेबे, इतनी मेर मतना लेवे, मन्ने बेरा कि कितना बुरा कुणबा है यो, ठीक सै? और तू अपनी पढ़ाई पर ध्यान रख बस। तू आड़ै नौकरानी बनन कोनी आई, अपनी पढ़ाई कर ले। मजबूरी में बुलाई थी, नू कोनी तू सारी मेर इसकी ले लिए। ले, सर्फ का डिब्बा दे। वो ही धो लेगा, तू दे तू मन्ने। अरे इतनी हाइपर ना होया कर, ठीक सै? जच्चा है ना, जच्चा बन के रह ले, माँ ना बने सबकी। जा भीतर, छोरा। तू भी मन्ने सुणावे लागती कोनी, तू मेरी बाण है। अच्छा, जा। मेर तो तन्ने मेरी लेनी चाहिए। मैं तेरी बाण हूँ, जा। मानसी, भाई, एक गिलास पाणी लेके दे। अच्छा, इब तन्ने पाणी दे दूं, महाराज बन के बैठ गई, उठ के बैठा ही होगा, पी लेंदा। भाई, न्यूकर बोलण रही है, तेरा जेठ लागू हूँ, थोड़ा ढंग तै बोल भाई। तू जेठ की बात करे है, अगर जेठ होंदा ना तो बाहर तै खांस के आंदा। तन्ने भी बेरा बहू बेटियां का घर है, कुकर लिकड़्या है, के करती होवे। हाँ, खांस के आया था तू, अगर खांस के आंदा नी शायद तो आवाज मारे, माँ ने मारे, माँ उरै आ, पाणी ल्या दे, वो ल्या दे। क्यां तै बेशरम पड़ा खिंडा रही है? के शर्म लिहाज कोन्या? शर्म लिहाज है, माँ ही का कोनी शर्म लिहाज। क्यां तै? अपने तै बड्डे तै न्यू बोलेगी, ब्याह ना राख्या इसका मतलब है? ए माँ। कुछ भी कहेगी तू। फिर माँ कह सकूं तो इसका शर्म लिहाज कोनी ना, भीतर तै कुकर लिकड़्या आवाज भी दे सके, तन्ने भी बुला सके है। या बात तो मन्ने भी सुनी है भीतर तै। अब पाणी दिए बेबे, हैं? और क्यूकर बोले तन्ने? माँ, और तेरे, यो चुंदड़ा रहती जा तो माँ। 17। ले माँ, यो तो कर लूंगी, पर है ना, उठ के बैठ गया यो, खुद कोनी ले सके था। क्यां तै? थारा अचार घालांगे। के करण ने ल्या रहे? हाँ, काम करवाण ने ल्या रहे होंगे। हम बोहड़ियां हाँ इसकी। हाँ, बोड़िया है, फिर काम ना करेगी। ए माँ, बोड़िया। मेरे चक्कर में क्यों करना रे बात? क्या ना कहूंगी, कहूंगी। क्यों जाम रखा है? म्हारे तै कोनी कह, म्हारे तै ना कह तो इस तै कह ले, ठीक सै? इस तै उस तै ना होता, बड्डा है तेरे तै। फिर बड्डा है तो समझ गई? आई है इस तै उस तै, मारूंगी गाल में बगा के, मर जाएगी एक में। फिर अपने बेटे ने बगा के मार ले ना माँ। अच्छा? हाँ। तेरी जुबान न्यू चालेगी रे? मेरी तो नुए चालेगी, अगर इसके लक्षण नुए रह गए तो। तेरे तै के कह दी इसने, पानी तो मांग्या होगा। तो तेरे तै भी कह सके था। फिर मेरे तै कह देगा, तो तेरे तै ही कह दी थी, के हो गया, न्यू बता दे तू एक बार। तो बाहर ने आवाज कह के भी कह सके था के बाहर। भीतर तै पकड़ के ले आया तने। अरे, फेर माँ, हम कुकर भी आ सकां बाहर तै, के बेरा म्हारे सिर पर चुन्नी ना हो। इतना अदब तो कोन्या तेरे में, तेरी तो इब्बे लोई उतरी पड़ी है, तेरा शर्म लिहाज सा ए कोन्या। इसका ना हो तो हम के शर्म लिहाज दिखावां फिर? अच्छा? हाँ। ठीक सै, पानी ले, चल। हाँ, इब ल्या दूं पानी, प्याऊंगी तमने कट्ठे नीर। हे माँ, क्यों कहने लग रही मेरे चक्कर में? कोई बात नहीं, खाई जाएंगे, के दिक्कत आवे है? क्यों खाई जाएंगे? के मैं गाल में तना ठा के ले रही और ना मोल का ले रही, बेटा है मेरा, हो जाया करे, भोला आदमी भी हो जाया करे। इसका मतलब यो ना अक नाजायज फायदा ठाऊंगी यार, समझ गया? मना मैं काबू में करनी, मैं सूधी हूँ ना तो उतमी सूं। हे माँ, कोई बात कोनी, बालक सै, कह ले है तो दो मैं सुन ली हूँ, किमे दिक्कत कोनी हो मेरा, मेरा के गुमड़े लिकड़े हैं। बेटा, इन बातां तै तू भोला लागे है, ठीक सै, अपने हक ताई जब ताई नहीं खड़ा होगा ना, जब ताई तन्ने लोग पागल समझेंगे। अरे एक बात बता दूं, पागलां की इस दुनिया में कोई जगह कोनी होती। माँ। समझ गया? हाँ, के करूँगा मैं लेके? हाँ, क्या का हक है? अरे, मेरे दो भाई सैं, उनका के जाणा मेरा, के दिक्कत भी क्या तै, क्या तै जाणा उनका के? हाँ। तेरे तै भी तो कोई बनी होगी, तेरे तै भी कोई आवेगी। न्यू कह्या करे, टाइम तै बड़ा बलवान कोई ना होता। देख, उन बातां छोड़ दे, ठीक सै? ब्याह होणा वार, उम्र पवार, ठीक सै? ये बात और सै। हर तै ये बूढ़ा हो गया तू। माँ, उम्र की भी बात होया करे, ठीक सै? और मेरे चक्कर में तो इनके लिए ना बोल्या कर, तेरा बुढ़ापा भाई, मन्ने इसा बुढ़ापे की मन्ने कोई जरूरत कोन्या। मैं तो और किते चली जाऊंगी, बतेरे अनाथ आश्रम सैं। मेरे चक्कर में तेरी खराब माटी हो ना, मेरे पे कोन देखी जागी। बड़ी माँ, तै कड़े हांडेगी, मैं लिकड़ जा, मेरी कोई दिक्कत क्या तो बोल के क्या लिकड़ जाएगा तू? इसी इसी घणी देखी है मन्ने, ठीक है, और सीधी करनी भी आवे है। कदे न्यू सोचता मेरी माँ भोली है, अक किम्मे ना कहेगी, मेरे बड़का बात आओगी ना, मैं जान ले लूंगी। माँ, मैं तन्ने फेर कहूँ, तब मान जा मेरी बात। मान रही हूँ। सैड देसी ना, नहा धो ले। और फिर देख कितना पसीना आने लग रहा है, सारे दिन हांडी जागा है, अपना नहा धो के अपना चेंटमेंट रहो है। तीनों चारों घाल दिए के माँ ने दे दूँ, दिया होगी भाज के उसका सीम, तो तावली सी सीम के भी तो ना देवां। ओह, के कलह करवा रखी घर में? मन्ने क्या की कलह करवा दी? तेरे भाई ने करवा रखी कलह। चल रहा तो थमने बेरा ही है, इस घर में चल रहा के है। जब तक यो इस घर में रहेगा ना, इस घर की कलह बुझे कोना। जब तो कहूँ काढ दो इसने। अरे काढण के तरीके तो मन्ने घणे अपना लिए, पर यो जावै कोनी, पूरा जम हो रहा सै। अरे मैं तू कह तो ना सुनाई है, हजार तो मैं सुनाया, फिर भी इसके कोई कान पर जू कोनी रेंगे। पर एक दूसरी बात और, मन्ने तो एक बार नू और कही है, मामा का बकरी ले आऊं 20 एक, बकरी चराइए, फिर भी मान गया, न्यू ले ठीक सै चरा लूंगा। 8 किल्ले तो बाड़ी के बुआ दिए और उसका सारा काम करेगा। फिर उन किसा बण्या, लोह का बन रहा है, न्यू कोनी अपना लिकड़ जाऊं, इतना काम करवाने ला रहे, इतनी खराब माटी करूं इसकी कि बस पूछे ना। आखर बेशरम आदमी है भाई, इतनी करे पाछे भी आड़ै डट रहा है यो, और मैं भी इतनी माटी पलीत करूं इसकी, फिर भी नहीं लिकड़दा यो इस ढूंढ तै। न्यू तो देख, चलो ना जा है तो भी अपना फायदा है, और चला जाएगा तो भी अपना फायदा है। लिकड़ जा ना तो रवे। अरे क्या का बढ़िया नौकर ठहरया है, और दो बात सुना भी दिया तो अपना को पेट्रोल बलदा ने, ना अपना बिल आंदा, अपना सही सै, उठते बैठते गवा क्या एक या म्हारली महारानी आ रही, या कोन सुनान देती। रोला, हाँ, इसकी तो मेरी भी याद आई थारली महारानी की। इन्हें कह दिए, क्योंकि तेरा जीजा छो मारा था, अपने हिसाब तै रह। काम करने का जी करे तो कर ले, ना अपना पढ़ाई पे ध्यान दे। इन पर ध्यान देगी तो खराब हो जाएगी। या तो इसका पीछे पीछे रवे ही, बेरा कोनी के खुआ दिया इसा। तड़की मैं लत्ते धुआन की कहूँ थी, इसी ताल बीच में पड़ी, के मैं धो लूंगी। न्यू कह आड़ै है ना, संत महात्मा बनने की टाल कर ले, न्यू कह मेरे लेने की देख टाल करे, ना घर ना भेज दे, मैं बाहर नहीं लाऊंगा। कदे न्यू सोच दियो जज की तैयारी करे है, धरी रह जाएगी या जज की तैयारी, इन्हें समझा दिए। ये हालात रही गए ना तो या भेजनी पड़ेगी, नहीं तो यो काबू तै बाहर जान लाग रहा है। इसने बेरा के या मेरे लेवा है। अरे नए नए लत्ते पकड़ाओ, सुस्ते मेरे ले सार ले पहले। हाँ, मन्ने कही थी काढ दे इसने। हाँ, तो फिर समझाया कोन न्यू कह तेरा जीजा ने आज तक इसका तौलिया कोन दे ओड़ा, और तू इसने लोअर टी शर्ट पकड़ाओ सै। तेरा कौन, तू कित्ते तक कोनी ना। मैं के तेरी बात देगी घर ना। देख, यो मेरा भाई सै, देख, बड़ा है मेरे तै, और वा तेरे तै छोटी सै, वा तेरे पै कोनी संभल दी। और के उसने फांसी तोड़ दी हुई बहनों, कदे घर ना बुला फांसी तोड़ने का कोनी, आदमी मुंह ही रोब होना चाहिए, के नाम तै खड़ा काम है। तो थम धमका दे, थारी के किमे लागती कोन्या। मैं धमकांदा अच्छा लागूंगा? नू कही जीजा ने तो बोझ होगी, हैं? अड़े बुलाई थी, अरे ताड़े से। गलती करा तो धमका भी दे बालक ने। गलती कोनी, बहुत बड़ा गलता करन लाग रही है, पहली बताऊं हूँ, उन्हें समझा दे, समझाई जा तो ना मैं कहंदा भूंडा लागूंगा। अर्जू। हाँ मौसी। के लाग रही बेटी, ये छोकणी सै? हाँ, तो छोक दूंगी। इन्हें न्यू करे। हाँ। एक चुंदड़ी में बांध दे सूती में। क्यों? वो गुंडी सी लिकड़ आवेंगी। और फिर छोकिए ना, फिर स्वाद बनाएंगी। प्याज टमाटर गेर के ना, मैं छोक दूंगी। तू इन्हें एक लत्ते में बांध के ना, हाँ। और टांग दे बे के ना, और ये शांति गुमर लिकड़ आवेंगी। मैं तो न्यू सोचू थी ना, धूप में सुखा दूं और बाद में पीस लेवांगे, बेसन बन जाएगा। चण्या पे इतना ध्यान दे रखा, घर पे दियो तो अच्छी बात हो। हांडी में दो पेट हो रहे हैं, तुमने दिखता कोनी कुछ भी। बेटी, उस दिन तो तेरी बात मन्ने ऊँ लाग गई, पर इब तो है ना, मन्ने भी लाग है या बात। हाँ, घर में पाड़ते बाड़े होण लाग रहे हैं। हाँ, तो इस छोरे का ना जोकर बना के धर रख्या, ना तो इसकी कोई कदर करता, ना इसने कोई पानी दे कर राजी, ना कोई रोटी दे कर राजी। सारा दिन खेत में गेरे रखे हैं, और तो और। सब में बड़ी बात या हो मौसी, रोटी पानी तो आदमी खुद भी ले ले, पर जो इज्जत होया करे ना, वा इज्जत कोनी। इस बारे में तू सोचा है अक इज्जत कोन्या, और तो कोई ना सोचता। अरे सारे मिलकर उसकी इज्जत करें तो के हो कोन्या। और तू एक बात बता बेटी, तने इतनी दया आवे है तो तू कर ले, तू संभाल ले उसने। किसी बात करो मौसी, समझी कोन्या मैं। बेटी, तेरे ते भी समझाण की जरूरत पड़ेगी के? अरे इतना पढ़ रही है, लिख रही है, इतनी समझ तो होएगी अक मौसी के कहना चाहवे है। मैं न्यू कहूँ हूँ, तन्ने जै घणी दया आंती हो दीपक की, तो तू संभाल ले इस घर में रह के ना। मौसी, मैं तो पढ़ाई करूँ, और दूसरी बात, ये फैसले लेना मेरा हाथ में थोड़ी ना है। जो फैसले लेगा, मेरा बाबू लेगा। ये बात तो तेरी ठीक सै, इज्जतदार बालक इसी बात करया करे। फिर भी तेरे बाबू तै तो बात जब करूंगी ना, जब तेरी हाँ में हाँ होगी, इब मैं तेरे बाबू तै बात कर ल्यूं, और पाछा तू न्यू कह दे, "बाबू, मैं थोड़ा ब्याह ना करवाऊं," तो फिर मन्ने मुश्किल हो जाएगी ना। तो तू थोड़ा सा हिंट दे दे। किसी की मेर लेना, उस पे तरस खाना, उस पे दया करना अलग बात हो है, और अपनी जिंदगी के फैसले लेना अलग बात हो है। जो फैसले मेरा बाबू लेगा ना, मन्ने वो ही मंजूर है, चाहे फिर वो उन गैल्या ब्याह करना हो या ना करना हो मौसी, इतना बड़ा फैसला ना ले सकती मैं। चल ठीक सै, ये तेरे बाबू तै बात तो कर ल्यूं। देख लो, बात करके ना। जो तेरे बाबू ने हाँ भर दी, तो तेरी ओड़ तो हाँ होगी ना? बाबू, वो तो तुम देख लियो, जाऊं मैं। शर्म आ गई छोरी। देख ले, इतनी पढ़ लिख रही है और इतना अच्छे सोचे है। मैं तने कहूँ, जो सारी इसी हो जा, तो ना तो ढूंढा में लड़ाई माचे, ना किसी के बालक दुखी होवे, ना माँ बेटियां के मन पाटे। पर ना, आजकल तेरा ताली आवे हैं। देख, बाण बाण में कितना फर्क सै, एक वा है और एक या। ए सुनीता, एक बार फोन ल्या के और तेरे बाबू धोरे फोन मिला, उसते दो बात करनी है मन्ने। के बात करनी है माँ? रिश्ते की बात करनी सै। आरजू का और दीपक का रिश्ता हो जा, तो तेरे बाबू तै बूझूंगी, मान गया तो। ये फोन ल्या और फोन मिला दे। के बात माँ, दिमाग ठीक है के? और उसका अनपढ़ गवार का मेरी बेबे का ब्याह करवाऊंगी मैं? वो तन्ने सोचण की जरूरत कोनी सुनीता, जितना कहूँ ना बेटी, उतना ही कर दे। तो माँ जाकर एक बार फोन ल्या दे, तेरा बाबू बता देगा। बाबू हाँ बता देगा ना। मैं बताने ला रही, बाण मेरी है ना। तो हमने देखना कित रिश्ता करना है। तो बाण तेरी करे है वो, और यो बकरी चरांदा हांडा है। मन्ने बेरा है बा तेरी बेबे है, नई बात कोन्या। तेरे बाबू तै बात कर ल्यूं, वो थारे घर में बड्डा होगा ना, वो नाटेगा, टाल कर दूंगी। हाँ भरेगा तो बता के झाड़ा में हाथ जा है। तू क्या दुखी है बेटी? और जितना कहा हो ना, उतना ही कर दे। ऊंचा बोलने तै के मना होता? मेरे धोरे सासू वाले काम ना करवावे, अक मैं टाड़ी का पड़ूं। राजी राजी ल्या। फोन भीतर पड़ा, ल्याऊं हूँ। या दादी बनगी, या करेगी सारे फैसले। बोलण का अक्कल कोन्या। देख ले, बुढ़ड़ी कितनी स्याणी पड़न लाग रही है, कितने बड़े सपने लेण लाग रहे हैं। रिश्ता करवाओगी वो भी मेरी बेबे का, और इस अनपढ़ गैल्या। मैं करवाऊंगी थारा रिश्ता, ठीक है? तन्ने के सोची थी, न्यूए ब्याह करके ल्याओगी तू? 14 की साल है, अब मेरे होते तो कदे भी ना होण दूं मैं। बाबू भी ठा कोन्या, तावळा सा। अरे जे भाई, यो भी धर दिया, दाम रखा है ना है। फोन, इसका फोन आ गया रे। सुनीता, हेलो। हेलो। हाँ बेटी सुनीता। राम राम बाबू। राम राम बेटा, के ढंग सै? मैं तो ठीक सूं बाबू। हाँ। वो मैं न्यू कहूँ थी, एक जरूरी बात बताण ती फोन करया मन्ने, ध्यान तै सुणियो एक बार। जरूरी बात? हाँ बोल बेटा। वो मेरी सासू है ना, आरजू का रिश्ता है ना, मेरे आला बडला जेठ कोनी के, अनपढ़ गवार जो हांडे जा बकरी चरांदा। हाँ। इसके गैल करण की कहवै रिश्ता। अच्छा। हाँ। अरे, फिर तेरी सासू मेरे ते को बात करी ना? बात करण की कहवै है, जब तू नाट जाइए ना, न्यू कहता मेरी छोरी पढ़ण लाग रही है, वो भी जज की तैयारी करण लाग रही है, इसके ब्याहूंगा के? छोरे का तोड़ा हो रहा है के? मेरी छोरी में किमे कमी है? बावली सै, मैं तो कोई बढ़िया देखूंगा घर और बढ़िया छोरा देखूंगा, इसके ब्याहूंगा अनपढ़ के। हाँ, तो मैं नहीं, मेरी सासू तै बात करवाऊँ, तू नाट जाइए, हाँ ना भरिए। नाट जांगा, खूब नाट जांगा। बता, मेरी छोरी कमी सै किमे? दाऊं सोणी, पढ़ रही, लिख रही, दाऊं कोर्स करण लाग रही है। मन्ने बेरा तू इनकी बातां में आ जाएगा, ज्यां ती तेरे तै पहली बताण लाग रही हूँ। अरे मैं बात करवाऊँ, ले बात कर लिए। ना बेटी, बातां में क्यों आ जांगा? बता, मन्ने के ले रखे इनका, मैं क्यों बातां में आऊंगा? बस तो फिर। और मन्ने तो भाई जड़ै अच्छा लगे ना, उड़ै छोरी का रिश्ता करूंगा। तो म्हारी नौकरी लाग जाएगी तो हम भी नौकरी लागेड़ा देखांगे, और नहीं तो ढंग का तो होवे। बिल्कुल। कर लिया, हांडे जा धक्के खांदा यो गलियां में, अन्न ताई कमांदा कोनी, दूसरे के टुकड़ां पर पड़न लाग रहा है यो। हाँ तो सुनीता, तू समझा दे रे तेरी सासू ने, बता आ रे। बाबू, हमने ना बोलण देती, ठीक है, इतनी भी ना चालती तेरी बेटी की, जो तू उसकै कहण लाग रहा है। कोई बात कोनी बेटी, तू चिंता ना करे, मेरे तै बात करेगी ना, मैं सुथरी ढाल समझा दूंगा, मन्ने आवै समझाणी। हाँ, कह दिए, न्यू कह दे, आज तो तने कह दी है चौधरण, आज के बाद मैं बोलेगी नहीं, न्यू कह दे, मैं चाहे मेरी छोरी का रिश्ता कित्ते करूं, पर तेरे का ना करूं। बिल्कुल, वो बेटी मेरा काम सै, मैं आपे समझा दूंगा। और तू ठीक सै ना दाऊं? ठीक, हाँ, मैं ठीक हूँ, ले मेरी सासू तै बात कर लियो। ठीक सै, ले बात कराइए मेरी। आए लिकड़िया मैं। ठावे ना था माँ। लो। हेलो, चौधरी साहब। के हो गया माँ? कर ली बात। कर ली बात, आपने तो कुछ कही ए कोना। अगले की सुणनी थी, मन्ने ना कहनी थी किमे। कर ले काम। उसका तो के कसूर है, मेरे तो गाजा लग गया। मन्ने न्यू सोची, अगली इतनी संभाल राखै है, तो या ही संभाल लेगी। पर न्यू भूलगी, मेरा बेटा तो बावला है, मेरे बेटे ने कौन अपनी बेटी देगा, किमे कमा के भी ना खुआ सकता। सही कहे इसका बापू, मेरे बेटे में कमी। के? कौन से बाटे? के हो गया थम दोनों? के हो गया? इतनी भोली ना बने बेबे, बेरा तो तने सारा है। तू आड़ै बहू बणन आई थी अक मेरा काम काढण आई थी, नू बता दे। जीजी, सोच समझ के बोल, के बोलण लाग रही? सोच समझ के बोलण लाग रही हूँ, जो इस घर में चल रहा है ना, वो सारा बेरा मन्ने। तू के बेरा की तने बेरा ना पट्टा मन्ने, हैं? मन्ने के चला दिया? और किसने चला दिया? क्यां खातर हाँ भरण लाग रही तू? बहू बनेगी के इस घर की? क्यों अपने कर्मां में बाठे मारण लाग रही है? पहली बात तो या मन्ने कोई हाँ कोनी भरी, ठीक सै? तू रहण दे, इतनी बड्डी मन्ने ना बणा, इतनी बड्डी सै कोन्या तू। और मेरी आंख्यां में धूळ झोंकण नै रहण दे, सारा बेरा मन्ने। बेबे, जब धूळ ए झोंकणी हो ना, तो मेरी जिंदगी और मेरे फैसले, मैं कुछ भी कर ल्यूं, पर मन्ने इसा कुछ ना करया। तू बिना सोचे समझे राशन पाणी लेके मेरे ऊपर ना बिना सोचे समझे कोना, सारा बेरा मन्ने, बाबू तै बात करी है माँ ने। हाँ तो माँ ने करी ना, मन्ने थोड़ी ना करी है ना, मन्ने तेरे तै आके नू कही कि बेबे मैं ब्याह करूंगी, तू चाहे कुछ भी कर ले, कोनी इसा तो हो नहीं सकता कि तन्ने नहीं बेरा हो, क्योंकि तू तो 24 घंटा उसके जड़ में बैठी रहवै है, तेरे तै तो हर बात शेयर करे है माँ, तो तन्ने तो बेरा ही होगा, जब तो बाबू तै बात करण की हिम्मत होई उसकी। अर बेबे हम भी तन्ने कहण आए हैं कि उस आदमी आगे अपनी जिंदगी नरक बनाण लाग रही है। देख आरजू, मैं तेरा बुरा ना चाहती, मैं तेरे भलाई के बारे में कहण लाग रही हूँ। तू नू देख पढ़ी लिखी होके ना, और तू किस राही चाल रही है, और तू किस देख कदम पड़न की कहवै है। मैं पढ़ रही हूँ, लिख रही हूँ, सब क्यां का ज्ञान है मन्ने। जिद्दे कहूँ, मैं कोई गलत फैसला ना लेऊँ। अरे इबे तो मन्ने कुछ लिया ए ना अपनी जिंदगी के बारे में कोई फैसला। इसका मतलब तू फैसला लेवेगी, इस घर में आणा चाहवै ना तू? तेरी बातां तै लागै है मन्ने। मना तू के कहणा चाहवै, तू मन्नै साफ साफ बता। मैं या कहणा चाहूँ हूँ कि तन्नै आड़ै ब्याह कोनी करवाणा, एक तलाक है, ठीक सै? तन्नै अच्छा भला बेरा है इसका गंवार का। बस हो गया। बैठ के रोवेगी तू। आज मेरी बात तन्नै भुंडी लागै है, क्योंकि सच हमेशा कड़वा होया करै, कोई सुण के राजी ना होया करै, जिस तरह तू ना सुणती मेरी। भुंडी ना लागती, ठीक सै। अर कोई इसी बाहण कोन्या जो अपणी बाहण की बुराई करेगी अर उसका बुरा सोचेगी। बेबे, ना तो मन्नै कोई ब्याह का चाहा, ठीक सै, मन्नै सिर्फ उसकी मेर ली थी एक दो बातां पे, अर वो भी नू ली थी कि मेरा बाबू जो तेरे बारे में सोचै ना, वो गलत सोचै, वो नू सोचै तू इस घर नै बसाए बैठी, पर तू तो उजाड़न पे तुल रही, तू मन्नै क्या? इसी तेरी दोराणी, दोनों एक सी हो रही हो। बसा रही हाँ ना, जब भी तो आड़ै खड़े हाँ, नहीं तो कदे के धक्के लागणे थे म्हारे। अरे हम भी तेरी भलाई चाहवां हाँ बेबे, हम तेरा बुरा कोनी सोचते। तू पहले अपणी भलाई देख, ठीक सै? हम तो देख रहे हैं। रहेगी मौसी का हाथ पिटते पिटते, इसने खुद नै बोलण का लखण कोनी। हमने मन्नै सिखाणा ही किया तेरे गैल लाग के नै। तू इसकी छोड़, इसका कोई परवाह कोनी, चाहे तू समझ चाहे ना समझ, इसका एक मिनट बेबे, सीधी सी बात है, देख, मेरे सिर पर चढ़ै ना, ना सुहांदी ना तन्नै, तेरा जापा काढण आई थी, ना सुहाती तो कोई बात कोनी, मैं आज ही चली जाऊंगी। हाँ, तो बेशक चली जा, ठीक है, फेर तो समझाण लाग रही, तेरे समझ में ना आता। सपोड़े मार के समझाऊंगी जब समझ में आ जाएगा तेरे। फालतू कोना, ना मैं, ना मेरा बाप नै भेज राखी मैं उरै गाल खाण खातर। तो नू कर, अपणा बोरिया बिस्तरा ठा ले, चली जा आड़ै तै। इससे मैं भलाई तेरा, क्यों मेरा घर उजाड़न लाग रही है तू? कोनी। या आज तक हाल होगी। कोनी माने या, माँ नै चढ़ा दी सही। दिमाग खराब हो गया भाई, इस छोरी नै क्यूकर समझाऊं, या तो मानै कोना। तो तू मौसा तै बात कर ले। कर ली मन्नै मौसा तै तो बात है, बाबू तै सारी बात बता दी, बाबू तो साफ नाटै है, पर इसनै मार ली ना, डाकण नै डाटूंगी जब तो ना। मौसा नाट गया, ठीक सै फेर, इसकी के चाल। हाँ, बाबू के ऊपर के थोड़ी करेगी या। बेटी आरजू, तू तो सुनीता के जापे खातर भेजी थी उड़ै, अर समधन फोन करण लाग रही सै तेरे रिश्ते के बारे में। हाय बेटी, एक बात बता, वो अनपढ़ गुंवार, किमे कमावै ना धमावै ना, तेरा रिश्ता किस तरह कर दूं बेटा उसके? रिश्ते का तो मन्नै बेरा कोन्या बाबू, सुनीता तो पढ़ी लिखी है, फेर वा उत रह के गंवारे आली हरकत क्यों करण लाग रही है? वा के कह सै? वा के कोन्या कहती, ना उसनै अपणी सासू तै बोलण की तमीज, ना उसनै अपणा जेठ तै बोलण की तमीज। अर दूसरी बात, आज अपणी दोराणी गेल्या मिलके नै वा मेरे सिर पर चढ़ गई राशन पाणी लेके नै, के मतलब होया उसका? हाय, तेरे सिर पर क्यों चढ़ी, बता? जा रही हूँ तो काम करूँ हूँ तो कम तै कम नू तो देखणा चाहिए, दूसरे के आगै अपणी भाण की बेइज्जती करणी चाहिए या नहीं करणी चाहिए। अरे भाण नै तो कहणी नहीं चाहिए यार, फेर तू तो उसका जापा कढवाण जा रही थी। और दूसरी बात बाबू, उसका जो जेठ है ना, तो वो पागल, ना वो गंवार, ना वो मंदबुद्धि, वो इन्नै सारा नै मिलके बणा राख्या है। किस वजह तै? ब्याह उसका ये करते कोन्या, बाप उसके सर पै सै कोन्या, माँ की ये चलाते कोन्या। तो थम बताओ ना मन्नै, अच्छा खासा आदमी फेर तो बेवकूफ हो जाएगा सबकी नजरां में। सुनीता के लखण बताऊं, अपणा छोरा के पोतड़े धुवावै अपणा जेठ पै, अपणे झूठे कासण ठुआवै अपणा जेठ पै, अर जब वो नाट जा तो थारी छोरी नै बोलण का लखण कोन्या। हाय बेटी, इसे संस्कार तो को दिए ना मैं। अर एक बात बता, जेठ से इतनी दुर्व्यवहार करण लाग रही, अच्छी बात तो कोनी। मेरे धोरै भी फोन आया था, बोले, "बाबू, रिश्ते की बात करै मेरी सासू, तो तू नाट जाइए।" फेर मैं कहा, "भाई, ठीक सै, मेरे तै बात करे तो मैं बात कर लूंगा।" वा आप तै नू ही नाटी है बाबू फोन करके ना, ठीक सै। अर एक बात और बताऊं मैं आपनै, जज की तैयारी करण लाग रही हूँ मैं। आगे चाल के ना मन्नै लोगां के हित में सही फैसले तो लेणे पड़ेंगे ना। तो नू बताओ ना, आंखें देखी माखी कुकर खा लूं मैं? जब मन्नै नू बेरा ठीक आदमी नै जानबूझ के सारा घर पागल बनाण लाग रहा, तो मैं कुकर देख लूं पागल बणता? बात तो या होगी ना। या बात तो ठीक सै बेटी, अर तू तो उड़ै रह के आई सै, तन्नै तो सारी कहाणी का बेरा है, मन्नै तो कहाणी का ही कोनी बेरा था। मन्नै तो नू सोची भी सुनीता कह सै ना, वा बात साची सै, अर फेर तू पढ़ी लिखी समझदार सै। बेटी, मैं तेरी बात नै मानूं सूं। मानो हो ना बाबू, तो एक बात और मान जाओ, मैं ब्याह उस्से घर में करवाऊंगी। अर रही बात उसकी के वो कमाता कोनी, कोई बात कोन्या, सब कह्या करै के धणी बीरे एक गाड़ी के दो पहिए हो, अगर वो ना कमाता तो मैं कमा लूंगी, घर चलाण की तो बात हो है। पर बाबू, उसकी जिंदगी में उसके खातर कोई फैसले लेण आली चली जागी, उसकी इज्जत होण लाग जाएगी उस घर में। बेटा, देख ले, इब तू जो फैसला लेगी ना, उसमें तो मैं के कह सकूं, क्यों तू खुद ही समझदार सै अर पढ़ी लिखी सै। बेटी, तेरी या मर्जी सै ना, तो फेर तेरा बाबू के तेरे तै दूर सै भाई? बस तो बाबू, ये फोन थम करोगे, उनका कोनी आवै। ठीक सै, कोई बात कोनी, समधन तै मैं बात कर लूंगा। अर मेरी बेटी जड़ै राजी रह नै, मैं तो उड़ै ब्याह करके राजी सूं। इब सुनीता नै तो नू बताई, बाबू यो पागल सै, भेड़ चरावै सै, नू करै सै, यो करै सै, हैं, लेकिन भाई तन्नै हकीकत बताई है ना, तेरी बात सच्ची लगी मन्नै तो। सुनीता का के है बाबू, उसनै तो जमीन चाहिए, नौकर चाहिए फ्री फंड का। कोई बात कोनी, कर लियो थम बात, है? कोई बात कोनी, कर लियो बेटी, इस बात की चिंता ना करिए तू। सुनीता किमी कह थी, या छोरी किमी कह सै, मन्नै तो इस छोरी आली बात ठीक लगी। समधन तै बात करके ना, अर फेर देखूं के फैसला लेणा है। चौधरी साहब, एक बार तो कती उम्मीद टूट गई थी, मखा या के बणी। मन्नै तो घणा ए आस करके फोन करया था आप धोरै, आप नाट गए, फिर वा आस भी टूट गई। इब इसी के बात हुई अक एकदम मन पलट गया? चौधरण, इब मन्नै सच्चाई का बेरा पाट गया। जिस सच्चाई का कोनी बेरा था, सुनीता नै फोन करया मेरे ताईं, अक मेरी सासू का फोन आवै ना, तो बाबू नाट जाइए रिश्ते नै। फिर वा नाट गई थी, फिर भी आपने ब्याह का फैसला ले लिया, या के बात थी? फिर या बात सै ना, आरजू नै बताई मेरे तै आके, बोली, बाबू, हकीकत तो बात या सै, वो कोनी बावळा भी कोनी, कोनी ना भोळा, वो बणा राख्या सै भोळा। इसा चौधरी साहब, ना तो तेरी बड्डी बेटी नै दुख अर ना तेरी छोटी नै होण द्यूं। हाँ, मेरा बेटा भोळा जरूर है, बाकी इतना ही भोळा कोन्या अक उसनै दुनियादारी की समझ ना हो। अगर या प्यार तै समझाओगी ना, तो यो समझ भी जागा और ठीक भी हो जाएगा। तो कोई बात कोनी चौधरण, मैं तो फिर आरजू तै बात करके ना, फिर माँ बेटी तू जो फैसला करे ना ठीक सै, अर तू तो रह के आई सै उड़ै, हकीकत देखी सै तन्नै। अर थारा तो आज ताईं कै साल हो गए सुनीता ब्याही, किसे चीज का भी उलाहणा कोनी। अर एक बात बताओ, मन्नै तो छोरी ब्याहणी सै आरजू, और किते ब्याहूंगा, बेरा कोनी किसा मिले, किसा ना मिले। अर अपणी तो रली मिली रिश्तेदारी सै, देख राखे सै। वा ए मैं कहणा चाहूँ हूँ, अक रली मिली सनाई हो ना, उसमें दिक्कत ना होया करै। क्यों, सारे देखे भाळे लोग हो हैं। अर फेर इसा ऐब म्हारे में भी कोन्या किमे, अगले भाई तेरी बेटी नै धोखा हो किसी चीज का। क्यां ए चीज की कमी कोनी जी, मैं तो है ना पहले छोरी देके खूब राजी सूं, अर इस बेटी नै भी थारे छोरे कै ब्याहूंगा, मेरी तरफ तै हाँ सै, ताम जमा फिकर ना करो। आपकी तरफ तै हाँ है ना, तो हम बातां बातां में लेके जावांगे, बस एक चोळा चुन्नी में ले जावांगे, हमनै घणे फंड करण की कोई जरूरत कोन्या। कोई बात कोनी, जिस तरह ताम राजी सो ना, फिर मैं भी राजी सूं, मैं के थारे तै दूर सूं। चौधरी साहब, आप तो राजी हो, पर मैं तो फिर भी न्यू कहूँ हूँ, इब बेटी बाप कै ए है, आप एक बार आरजू तै फिर बूझ ल्यो। देख, वा घणी पढ़ ली है, मेरा छोरा इसा पढ़ कोन्या रह्या, our new सुणी है वा जज की तैयारी करै है, इब इतना बड्डा ओहदा मिल ज्यागा, कल नै मन पलट ज्या, उसमें फिर आच्छा कोन्या लागै। मेरा तो छोरा फिर ना न्यू नकार होवै, ना न्यू नकार होवै। तो एक बार बूझ ल्यो। थमनै एक बात बताऊं जी, आरजू तै बूझण की कोई जरूरत कोनी, यो फैसला आरजू का ए सै। अर एक बात बताओ, तड़कै मेरी बेटी जज बणैगी, वा लोगां के फैसले कोनी करैगी, तो उसनै अपणी जिंदगी का फैसला आप करया सै, अर उसका फैसला मन्नै तो सही लाग्गै है। सही लाग्गै है ना, तो फिर करवा द्यो आरजू नै तैयार, ले जावांगे। हाँ, बिल्कुल तैयार करवा देंगे, कोई बात कोनी। आए सो, चाय पाणी पियो, रोटी पाणी खाओ, सारे काम हो जाएंगे। एक बार ला दिया आज। हो ली बेटा तैयार? ओके बाबू। ठीक है, देख मेरी बेटी के सुथरी लागण लाग रही सै। अर बेटी, एक और बात बताऊं सूं, इतना फैसला करया ना, सही करया सै। इब आगे अक बटेऊ की उस घर में इज्जत किस तरह होगी? चिंता ना करो बाबू, ऐसा कोई काम ना करूँ जिसतै थमनै सुणन नै मिलै दो बात। न्यू तो मन्नै मेरी लाडो पै पूरा विश्वास सै कि मेरी बेटी समझदार सै, फिर भी है ना, माँ बाप का न्यू होया करै फर्ज हो सै समझाण का बाळकां नै। तो बेटी, जिस समझाऊं था मैं तन्नै। ठीक सै बेटी, मन्नै तेरे तै या ए उम्मीद थी। अर आजा, बाट देखण लाग रहे बेटा। ठीक सै। सुनीता, ए थाली लाइए। आई माँ, के? थाली और लोटा लिया हुआ है पाणी का। हाय, क्यों, के है? के है? तन्नै कोनी दिखती बेटी? माँ, मैं अपणी भाण तै बात करूँ ना। के है यो बेशरम है? बेबे, आज मेरी जिंदगी का सबतै बड़ा दिन है, इसनै खराब ना कर। और तमीज तै बात कर, जिठानी हूँ तेरी। खराब तो तू इसके गैल आ गई थी ना, उसे टाइम हो गया था। मन्नै खराब कोनी करया, अपनी जिंदगी अपणे हाथ ही खराब करी तन्नै। मैं तेरे तै कह गई, मैं तेरी जिठानी हूँ, तमीज तै बात कर। तमीज तै मैं बात करूंगी, मैं सिखाऊंगी तन्नै तमीज के होवै है। अर यो देख बेशरम क्यूकर खड़ा है, इसमें शर्म नाम की चीज ए कोनी। ए! बोलण की जरूरत ना है, बता दी है तेरे तै, समझ गई? तो तू भी अपनी औकात में रह। छोटी बन के रह। बेटी। नाता में बड़ी मैं हूँ, सुणूंगी नहीं। यो के है, माँ? यो के है? के बात है? सारी बात भीतर बता दूंगी। जाके थाली लिया और लोटा लिया। माँ, एक कम से कम बता तो देती। तू इसे मारी कूणा बड़ बड़ के फोना पर बतलावै थी के? के बता दूं? के बूझेगी तू? बूझ मेरे तै, के बूझणा तन्नै? एकदम इसनै बणा के तू बहू ले आई। हाँ। बहू ना ल्याई, मैं अपनी मर्जी तै आई हूँ, मेरा बाप नै भेजी हूँ। तो अपनी मर्जी तै कौन डाकना मारी तन्नै? कह दी, मेरा बाप नै भेजी हूँ और थमनै कोई कोनी। मतलब तेरे के एतराज है इस बात का? मारण की हमनै जरूरत भी कोनी। माँ, कम से कम न्यू तो बता दे भाई, तेरा भाई का रिश्ता करा है, चालणा है, कोनी चालणा है, किमे करणा के नहीं, के बात है? जमा ए न्यारे हो रहे होंगे मैं। कोई रिश्ते नाते टूट रहे हैं? बूझो कदे हो? बूझी कद कोनी माँ। कदे माँ धोरै बैठ के बात करा है के? ओहो, कदे तन्ने सोची है के अगले मेरे भाई ने ब्याह दूं मैं, हैं, बड्डा है। नौकरी पे जा रहा है, उसतै तो पूछ लेंदी। अच्छा, इब थारे तै पूछ पूछ के काम करूंगी के मैं? मेरे बेटे की जिंदगी का सवाल था, मन्ने कर दिया ना, मैं किसे की ना सुनती। अच्छा, इसकी जिंदगी की फिक्र है तमने? दो बेटे हैं, उनकी जिंदगी खराब करण लाग रहे, उनकी फिक्र कोना? क्यों, तेरे पाँव पे पां धर दिया इसने आके? पर यो काम करण तै पहली माँ कम से कम सोच तो लेंदे। अरे तू के चाहवै है कि बहू बणा ल्याई तो इसने घर भीतर बाड़ लूंगी? घर भीतर ना बड़न द्यां मैं, के तो ये बाहर पाऊंगी अर के हम फांसी खा के मरांगे। हाँ, ठीक कहण लग रही है। जी। बेटी, तू ना बोल, मैं सूं ना इब बोलण नै। अर बात सुणे, या तो इसा घर में रहगी, थारा जी करता हो ना, तो मुड़ जा सको हो। और रही बात गोली फांसी खाण की, वा तो खाण आला तो ऊं भी खागा, किसे के रोक्या तो थोड़ी ना रुकेगा। कर लो जो तुमने करना है, या तो भीतर जागी। न्यू कुकर भीतर चले जांगे, बड़न कोन दूं एक तलाक तै। अच्छा, मेरे तै बिना इजाजत और भीतर आ जांगे। अच्छा, तेरे तै इजाजत लेनी पड़ेगी के? हाँ, लेनी पड़ेगी इजाजत, न्यू कुकर है। मेरा यो बड्डा बेटा है। अच्छा, और यो आज बड़ा हो गया? हाँ, यो पहले भी बड्डा था। बड़ा हो गया, रहन दे। इसका हक सै ना, जिंदगी में भी पहले है और इस घर में भी पहले है। जो इसका हक होगा ना, वो इसने जरूर मिलेगा। तो ठीक है। अरे तो भला हो, भले घरां की आगी। ठीक है, एक पेड़ का दो फल लागे, एक मीठा, एक खारा। तू खारा और यो मीठा। अरे इतनी पढ़ लिख के भी इसने यो अपणाया। लागेगा मीठा और खारा, क्योंकि तन्ने है ना, उस टाइम तो मैं मीठा लागू था और यो खारा। इसी और तो उसने ब्याह और पहली, हाँ। मैं क्यों ब्याह? पर ना तन्ने तो एक हांडी में दो पेट करने थे। दिया कोन्या। हाँ, दिया कोनी। तन्ने कोन्या होण दिया। समझ गया? इब क्यों बहसबाजी करण लाग रहे हो? इब ले आई ना बहू, इब राजी हो जा, ठीक सै। पधर के नाच ले। ठीक है, नहीं। पधर के नाच ले, हम तो या चाले। हाँ। हाँ, तो फिर जा ना। रोके कौन है तन्ने, आवारा? बेशरम किते की। अरे बेटी, चिंता ना करे। हाँ, ल्यावेगी थाली के? ल्याऊं मैं, ल्याऊं। कोई ना, शुभ होया करे छींक मारना। माँ, म्हारे चक्कर में क्यों रोला करण लाग रही थी? अच्छा, रोला के होता बता? काश ये रोला माँ पहले कर दिया ना। तो ये दिन ना देखने पड़े हैं। मन्ने के बेरा था, न्यू बनेगी। ए बेटी, सदा सुहागण रहो। चल अभी चलो। ले, ले। मैं लेके जाऊं बेबे ने। ले चल। ये छोरी ने कती शर्म तार के धर दी। थोड़ी बहुत तो मान आदमी की, पर या तो मानण ते रहगी। के करवा दिया यो? मन्ने करवाया है। और किसने करवाया था? मेरे तो छो में बोलण की जरूरत ना है, इसमें मेरी गलती कोनी। मैं खरामाटी तो तन्ने करवा दी, तेरी भाण ने करवा दी। अच्छा, मैं माला घलवा के ल्याई हूँ इनकी। मेरी बात मान ली इसने, बतेरी समझाई थी के है तू? कड़क कद स्टैंड लेगी खुद का? तेरी उस घर में नहीं चालती। अरे तू दादी बणी हांडै सै सारे पे। तेरी चालगी इस घर में, तेरा भी तो भाई था ना। मेरा भाई तो बड़ा सै, तू उस घर में बड़ी सै। एक बात बता दूं। मेरा तो माँ और मेरी माँ जीवे सै, वा करे सारा किमे। तो कोई फिर बताण लाग रही, मेरी तो सुन ल्यो। जब थारी इस घर में ना चालती तो मेरी कित चालेगी? मेरी इस घर में चाली ने, इतने तो पूरी चाली। और तेरी उस घर में कद चालेगी? करवा दी ना, सारा काम किया था। तो मन्ने बेरा ना के के आस देख राखी थी। तो मन्ने भी देख राखी थी, मन्ने के के सपने देख राखे थे, मन्ने के बेरा इसका आवगी। इसका आवगी, इसी तो वा भाण होगी, इसी या भाण होगी, दोनों मंद बुद्धि। मेरी मंद बुद्धि कोना, मंद बुद्धि तो पढ़ी लिखी होके अनपढ़ आले काम उसने करे हैं, जो अनपढ़ के गेल्या ब्याह करके आई है वा। जमा शर्म लिहाज कोनी रही उसके, हैं? जमा खो दी के? बेच खाई शर्म तो उसने, शर्म नाम की तो चीज ए कोना। भगवान जाणै क्यूकर इसके जाल में फंसण लाग रही, के दिखण लाग रहा, के भगवान दिखा इसमें इसने? दिखा भगवान, आंधी हो रही सै। अर नू बता, बाबू ने किम्मे शर्म कोनी आई के? थोड़ी घणी तो आनी थी कि किसके गेली ब्याहण लाग रहे हो इतनी पढ़ी लिखी छोरी ने। किम्मे करो चाहे, अर बाबू तो मन्ने साफ साफ मना कर दी थी, फिर भी बाबू ने मेरी बात कोना मानी ना, तो नू देख ले, मैं उनका नाम की मरगी। अर या तो जिस देहली पर पैर धर दिया ना, उसे दिन मरगी थी, मेरी भाण कोना कोई भी। हाँ तो बस, तो ना मेरी साली आ रही इस घर में, बस मेरी तो लागे या तलाकण, अर यो लागे तलाकी। बस तो फिर नू करो, अपना इस ढूंढ ने छोड़ दो और चालो किते। ए, ढूंढ ने? पागल होगी के? इस ढूंढ ने छोड़ दूं? इस ढूंढ खातर ये तो करा के सै, ओट गठड़ बांध राख्या कागजां का, सारी तैयारी करा राखी थी, पर या आगी ना जज की भतीजी, या कोन जीण दी किसे ने। लिकड़ना आपां ने भी पड़ेगा तो। क्यों लिकड़ना पड़ेगा? क्यों? गोद लेके आ रही है के? वा, सारा ज्ञान है उसने। फिर पढ़ी लिखी तो दड़ागी के मन्ने, पढ़ी लिखी के खातर और भी मेरे पे घणे तजुर्बे सै। फिर कद रोवै है, मेरी तो भाण थी। करम फोड़ दिए इस छोरी ने, खुद के करम तो फोड़े फोड़े इसने, गैल मेरे और फोड़ दिए, मेरा जीना हराम कर दिया इसने। जीना हराम। बेरा भाण है कि मेरी दुश्मन पैदा हुई थी या। दुश्मन तो उसे दिन होगी थी जिस दिन तन्ने आड़े बुलाई थी। माँ करै थी ना सारा किमे ना, मेरी भाण घूम जाएगी, वो सारा घर घुमा दिया। बस, घूम गई। जिंदगी में घूम गया, घर घर कोन्या, पूरी जिंदगी खराब कर दी। वो दिन मनहूस था जिस दिन मन्नै इस तरह फोन करया था कि बेबे काम की जरूरत है, तू काम करवा जाइए, एक दो महीना आ जाइए, पर मन्नै नू ना बेरा था कि पूरी जिंदगी भर बैठेगी आड़ै या। मन्नै सुनी है कि लोगां की मिच जाया करै, पर ये इसकी तो जमा फूट गई, इसनै न्यू कोनी दिख्या कि कड़ै आण लाग रही, कड़ै नहीं। अरे इतनी धमकाया पाछै भी आई ना, तो न्यू समझ ले इसका सर पर पल्ला बड़ा बेशरम यो तेरा भाई सै। ये तो बेशरम कोनी हो। निठल्ला आदमी। इसनै तो बहू मिल गई, पागल सै के यो? इन्हें बहू मिलेगी पागल, सारो पढ़ी लिखी जज। यो तो करवावैगा ब्याह, अर गेली माँ लाग रही। पागल कोन्या यो, पागल बणा रह्या आपां नै। बणा रह्या पागल। इतने सोच पागल तेरी भाण नै बणा दिए। रे रे माटी करवा दी अड़ै। तो मेरे पर क्यों टांडण ला रही, इसमें मेरी गलती है? भाण तेरी है। घेटी में गूठा दे दो भाण के, अर गैली मेरे दे दो रांद। देवर जी, बात बणा रे, मैं गूठा दे दूं, आपका बस की किमे कोनी। खुद का तो जाणै बस की है, खुद नै तो रोक लिया वो अपणा भाई। मेरे तो सुणाण लाग रह्या है, नू कोन्या कि बैठ के एक बार आराम तै सोच लें कि के करणा चाहिए ना, उल्टा ही टांडण लाग रह्या है। छो में नाश होया करै, नू ना बेरा इसनै। के काम करूं थी? माँ के नाश करवाण लाग रही है मेरे पे। खुद नै तो ल्याणी ही थी वा, ये मेरा नाम और करवा दिया, इब सारे मेरे ऊपर चढ़ेंगे। के बड़बड़ाण लाग रही है एकली? के बड़बड़ाण लाग रही हूँ बेबे, माँ नै देख के करवा दिया। माँ नै के करवाया है? तू तो भतेरी राजी हो रही है, तू तो आरता करके आई है। भतेरी राजी हो रही हूँ, मेरे जी नै पूछ के देख मेरे पे के बीत रही है। आग लाग रही कति भीतर में। माँ की ना मानूं तो के करूँ, तेरे धणी बरगा कोनी मेरा धणी, मन्नै जान तै मार देगा, माननी पड़ै है। इसी कोई बात कोनी, तू नाट तो जांदी, जरूरी थोड़ी थी तन्नै सारी बात माननी है माँ की। मैं के देखूंगी, तेरी भाण है, तू देखिए के करणा है के नहीं उसका। इब तो मेरी भाण है ना, तो मन्नै देखणा कि इसका करणा के है। एक बार मेरे धोरै आण तो दे इसनै। आवेगी, आवे क्यों नहीं? किस मुंह की आवेगी वा? बोल तो जाइयो मेरे तै, मेरा जी तो ऐसा करै इसका गला दबा दूं। बेशरम का, न्यू ही पढ़ाई लिखाई थी के बेरा ना मेरे बाप नै, अर मेरे बाबू नाट गया था, कदी साफ बेरा ना अपनी बातां में ले लिया। या म्हारी इतनी भली ना है जितनी दिखण लाग रही है। मौसा बेबे शरीफ है अर उसनै शरीफपणे का फायदा ठा लिया। नू ना बेरा था अक या इतनी गिर ज्यागी, पर वही बात है, म्हारली तो चल डूबगी, ये डूब तो जेठ भी गया ना, इसनै शर्म बेच खाई जमा ए। उसनै तो रोटियां के लाले हो रहे थे। कोई बात कोनी, रोटी इब खा लेगा, घी में चोपड़ चोपड़ खाया करेगा। पर एक बात सही बताण लाग रही हूँ, इब जो आज जो आई ना, जो सोच के ना, वा पूरी ना होण दूं, ठीक है? ये तो सपने रह जाएंगे इसके, जे किम्मे चक्कर में आई हो या। किमे तू करिए, किमे मैं। तू तो किमे ना करै, बस तेरे तै तो उम्मीद मन्नै लगाणी छोड़ दी, ठीक है? तू तो लेके आरती की थाली, आरती तार के आई है। अरे फिर माँ की बात ना मानूं के? मन्नै पिटणा थोड़ी ना दिखता। मन्नै ना माननी, फांसी तोड़ दी। मैं ना गई, मेरी तो भाण थी, तेरी के लागै थी? तेरा धणी तेरे गेल है बेबे, तेरी मानै है। मानै तो तेरी भी बात मान जाए, इसा कोई आदमी कोनी जो अपनी लुगाई की ना मानै। माँ नै अपनी पट्टी पढ़ा राखी उसतै। पट्टी पढ़ा राखी है। पिछली बार आया था, देख्या कोनी था? कोई बात कोनी, फिर मैं अपणे आली पर आऊंगी, जब माँ भी भाजदी भूंडी लागेगी। भतेरी सुण ली, ना सुणूं किसे की भी। ठीक सै, कर ले फिर। के काम कर रहे हैं, दिमाग खराब हो रहा है। या और चढ़ गई मेरे सिर पै भी, मैं किस मन्नै इसा लागै है, तन्नै मेरे गेल ब्याह करके ना गलत कर दिया। क्यों, तेरी भी खराब माटी होगी, मेरी भी खराब माटी होया करदी। थमने जिंदगी में कदे खुद खातर स्टैंड लिया है कोनी, ठीक है? जब थारी खराब माटी होया करती, नहीं तो बड़े थे इस घर के, थारी इज्जत करवाना थारा हाथ में था, पर थमने के सोची, ये जिस बळ का है उस बळ हो जाऊं। कोई फायदा ना होता। आज के टाइम में मीठा वो आदमी बोलेगा जिसने थारे ते किसी चीज की जरूरत होगी, समझे? मैं हमेशा नू सोचा करता, मेरे छोटे भाई है, मेरा अच्छा खातर कहे हैं, पर मन्नै ना बेरा था कि मेरा न्याय सोचा हो। मेरी माँ कहा करदी, बेटा तै भोला है, तै सोचा कर किते नौकरी धंधा लाग जा। पर मैं नू सोचता के जरूरत है नौकरी लागणा, खेती में खेत कमाऊंगा तो अच्छे घर के में नाज आवेगा। थमने उन खातर अच्छा सोचा, पर उनने सिर्फ थारा इस्तेमाल करा है, और वो इस्तेमाल करना इतना आगे बढ़ गया कि वो तमीज, तहजीब सब कुछ भूल गए। मैं और किसे ने क्यों कहूँ, मेरी खुद की बाण, अरे उसके मेरी सुहान कोनी होती कि उसकी बाण इस घर में ब्याह के आगी। पर थम चिंता ना करो, कोई बात कोनी, थम नौकरी ना लाग सकते ना, कोई दिन में मैं जज बन जाऊंगी। ठीक तो। अच्छी बात है, तै जज बन जाएगी, पर तेरी बेइज्जती होगी। तै जिन आदमी में बैठे है, उठे है, वो बेरा पाटेगा। के बेरा लगेगा? कि इसका हस्बैंड अनपढ़ है। क्यों बेरा लगेगा उन्हें? और बेरा लगे तो के बड़ी बात होगी? कोई बड़ी बात ना होती, या इंसान की सोच हो है, ठीक सै। और कौन से अनपढ़ हो, 12 पढ़ रहे होगे? छह पढ़ रहा हूँ मैं। कोई बात कोनी, छह पढ़ रहे हो तो मेरे खातर तो वा भी ग्रेजुएशन बरोबर है। पर हाँ, एक बात बताऊं, अपना आप ने कदे भी किसे तै कम नहीं समझना चाहिए, चाहे आदमी पढ़ रहा हो, चाहे ना पढ़ रहा हो, ठीक सै। ना तो दुनिया फायदा ठाण लाग जाए। और हाँ, एक बात और, आज के बाद घर में किसे तै दबण की कोई जरूरत ना, भगवान ने जीभ दे राखी है। ठीक सै? कोन दबूं, पर मैं भी तन्ने एक बात कहूँ, किसे तै मुँह टेढ़ी ना करिए, अच्छा ना होता। मुँह टेढ़ी करण में और अपणा हक खातर बात करण में बहुत ज्यादा फर्क हो, ठीक है? जो जिस चीज का मन्ने ज्ञान सै। ठीक सै। चा पी ना बना के? ना, मैं ना पीऊँ। कितनी देर होगी माँ ने गई ने, इब तक घर ने ना आई है। आ जा तो म्हारा भी काम बणा रहे। अरे दिखा, आए जा। अरे बात तो या सै। एक बात बता दूँ, शक ना होण दियो, ठीक सै? शक थम ना होण दियो, ठीक सै? और एक और होकड़ है अपणा सहपाठी। वा भी बोल के तो आई थी, मैं के करण लाग जा बेरा ना। अर मन्ने नू करा के कोई अपणा ही काम हो ना तो काम ने छोड़ दिया करा, या महाराणी कर लेगी। के करण लाग रहे हो? बैठ जा, बस माँ आ जा है, इन पर साइन करवाणे हैं, ये कागज बनवा राखे हैं। सुनो, दोनों की दोनों, माँ आण के मैं सै, अर माँ इस तरह बातां में बड़ाणी है कि वा साइन कर दे इस पे। इस पे साइन होण दिए, जो दीपक की सै, वा भी अपणे नाम, अर जो माँ का नाम सै, वा भी अपणे नाम। दीपक करे ना किम्मे, अपणा अपणा रहेगा बस। थम टेंशन ना लेओ, हम कती भी बेरा ना लागण दे माँ ने। माँ आवगी ना जब हम दोनों जणी चुपचाप रहवांगे, थम बस साइन करवा लियो। हाँ तो बस तो। क्यों बेबे, अपन क्या न बोलणा है? सही कहे। हाँ, इस पे साइन होए ना, अर इन्ने करता मैं आप ता दूंगा, फिर अपणा राजपाट सै। राजपाट साइन होए बाद में भी ये घर ना रुकेंगे। आज तो अपणा हाथ ही कटवाण लाग रहे हैं। या के सोचे थी, अक मैं इस घर में राज करूंगी, महाराणी बणूंगी। महाराणी कोनी, तन्ने तो नंगड़ बणा के भेजूंगी इस लायक। अक तेरा समझ में बात ना होगी, तन्ने करया के है, किस गैल पाला लिया तन्ने। ये कित्ते जाइए, ये कित्ते आइए, अपन कोई मैटर कोनी, कोई मतलब कोनी। माँ आगी के? कोई ना, आ जा अंदर, माँ कड़ जागी अपणे तो पर। ले मैं घालूं रोटी, किसकी घालणी है? रहण दे, हाथ पैर भगवान ने मेरे दे राखे हैं अर अपणा आप कर सकूं खुद का काम, ठीक सै? कदे तू बड्डी ना कुहावै, छोटी है तो छोटी रहवेगी, ठीक? फिर क्या हो गया? कदे नू देखती हो कि मैं बड्डे का ब्याही आगी, जिठाणी बणन की कोशिश ना करे, भाण बण के रह ले। तू रही मेरे गेल्या भाण बण के, बता। मैं तो बतेरी रही, तन्ने राखी के भाण आली, तन्ने नाक कटवा दी मेरी। कौन सी नाक कटवा दी? भाज के कोनी आई, मेरा बाप ने ब्याह के भेजी हूँ रे। भाज के चली जा तो मन में शांति पड़ जा। नू देख तू किस गैल आ रही है। इसका मतलब तो तू खुद ए नू चाहवै थी, उरे की इज्जत तो तन्ने गवा दी, उठे की मैं गवा दी, है ना? मन्ने के गवा दी? अच्छा भला अपणा घर बसा रही हूँ, भाज के आ रही हूँ, अक भाज के जा रही हूँ किते? यो घर बसाणा हो? तो तू बसा लिए बे, तू बसा लिए बे। अर कदे तू नू सोचती हो, दूसरी बात और सुण ले मेरी, अब तू आगी इस घर में तो तेरी धणी की इज्जत बढ़ जाएगी। म्हारी नजरां में वो नौकर था और नौकर ही रहेगा। थारी नजर में वो जो भी है, मन्ने उस बात तै फर्क ना पड़ता, लेकिन मेरा आगे उसकी कोई बेइज्जती करेगा ना, मैं बर्दाश्त ना करूँ, इतनी कहूँ हूँ मैं बेबे, ठीक है? क्योंकि तू भी धणी आली है, अगर उसने काल ने कोई बदतमीज बोलेगा या कोई उल्टा बोलेगा उसने, तो तन्ने किसा महसूस होगा? तेरा आदमी आले लक्षण ना करदा, मेरा आदमी ठीक सै, कमावै है वो। छेड़ दी के उसने तू? कौन है? छेड़ देगा ना तो यो थप्पड़ दिखा है। भाई तो मैं कहूँ ना तन्ने, तू सारी हाण बदतमीजी करे तो थप्पड़ खाण के काम तेरे कोन्या। फालतू ना बोले, इतनी बड्डी ना बणे, मैं आराम तै बात करना, तो आराम तै बात करनी, टालना मन्ने भी आराम तै बात करनी है। आराम तै बात करना है। चुप हो दे। सर पर ना चढ़ा बात कर ली। बड्डे का तो कह रही है, कती ये सर पर चढ़ण ना हो रही है, जिठाणी बणन लाग रही है, रहण दे तू, तू जिठाणी तो छोड़, तू भाण के लायक ए कोन्या। चलो अच्छा है, थारे या बात तो महसूस होई कि बड्डा का रही हूँ, बड्डा तो समझो उसने। अरे एक बात और बता दूँ, मन्ने कितनी शिक्षा दे ले बेबे, ये मेरे सर पर तो थारी बात नू जा है, जुकर कुत्ते कोन भौंक्या करे, गली में तो माणस जा जिद। फिर हमने भौंकणा भी कोन्या। बस तन्ने तेरी औकात दिखाण लाग रही हूँ कि नहीं, घर में तेरी औकात के है। और मेरी औकात के वो मन्ने बेरा है। बस तो फिर ठीक सै, और रही बात तू के कहवै है, एक बड्डा, बड्डा तो पहाड़ भी है जो ठोड़ पड़्या रह, किम्मे काम का कोन्या वो, ठीक है? दिमाग तै काढ दिए। उसका आगे तेरा धणी के थप्पड़ लग गया, बता फिर इज्जत बनी थारी? बड़े बड़े बोल तो इस तरह बोल जा, जणे जोर ए ना पड़ता। माँ, के करण लाग रहे हो? यो घणा बढ़िया फैसला कोन्या। कदे तम नू सोचते हो कि इस फैसला तै सब संतुष्ट हो जाएंगे? मन्ने आड़े संतुष्ट कोन्या करणे, अर यो फैसला तो मन्ने बहुत पहला कर देणा चाहिए, पर के करूं, हाथ कट रहे थे मेरे। नहीं करना चाहिए ना माँ, नू देख तेरा परिवार भरया पूरा है, ठीक सै, अर एकजुट है, ठीक है, मन में बेशक किसे का एकता ना हो, पर लोगां लिहाजी सब ने नू लागे है कि हाँ भाई इकट्ठे खड़े हैं। जे काल ने एक तै कोई कहेगा तो तीनों भाई खड़े हो जाएंगे। अच्छा, तन्ने सारी बात का बेरा है। यो जो फैसला लिया है ना, इस फैसले खातर अगले चक्कर काटण लाग रहे हैं। सब किमे अपणे नाम करवाणा चाहवैं थे, ठीक है? माँ! फिर कित जाती? हाँ भाई, कित जावे है फिर? हाँ भाई, आ जाओ, आ जाओ। कागज सा ले रहे हो? वो हम कागज है? हाँ। तुम किसा ले रहे हो? कि मेरा वो तो माँ की पेंशन का रहा। हाँ, कोई करवानी मांगा। हाँ। साइन करवा देंगे। साइन, हाँ, हो जाए। तो पहले ये साइन देख लो बेटा, पाछे यो मरती साइन करवा। जरूरी है ना, ये तो चलते रहा, हम फिर देख लेंगे तब। यो के है तो, के कोई बात कोनी जीजी, पेंशन बाद में हम बनवा देंगे, पहले तुम यो देख लो। यो मने, ये कागज कोन्या, यो इंतकाल है। इस जमीन के, घर के, सब क्यां के मन्ने चार हिस्से कर दिए हैं, ठीक है? एक हिस्सा थारे नाम का है, एक हिस्सा इसके लोग के नाम का है, एक हिस्सा मेरे दीपक के नाम का है और एक हिस्सा मेरा है। और एक बात बताऊं, यो खेत की जमीन पै तीनां का हिस्सा है, यो जो घर है ना, यो है मेरे बाटे का तो। यो थारे बाटे का न्यू कुकर सै? मैं पागल सूं के, ये कागज न्यू बनवा के ल्याया सूं के, हैं? जो थम इसे अपना आप मर्जी ते कर लोगे, सब चीजां में हिस्सा होगा ना तो बराबर होगा। आप आले कोन चाले बाणे। देख लिया बेटी। भाई, क्या की तू न्यू कही थी ना, अक ये जरूरी कोन्या, ये मेरी पेंशन के कागज कोन्या, ये वह कागज हैं जिनके मारे ये आज तक नहीं, बहुत दिन तक पाछा पड़ रहे हैं। और कद माँ साइन करे और कद सब क्यां नै कब्जावां। ये तेरे अपने कहवै है ना तू, इनका पेट पाप है। और या इसकी सुन, या खाट में पड़ी पड़ी बालक होया पाछे भी इसका दिमाग चाल रहा है, इस तई भरण लाग रही है अक सब क्यां पे कब्जा कर ले, सब क्यां हथिया ले, माँ के साइन करवा ले। सब किमे थारा ही तो है। हाँ महाराज है, थारा पाछे हो तो गया न्यारा न्यारा सब। हाँ तो होगा ना, तू तो न्यू चाहवै था ना अक इसने घर तै बाहर काढ दूं, बेदखल करवा दूं, न्यू ना होया करता बेटा। तो माँ तन्ने यो के कर दिया फिर? तन्ने शर्म ना आई के? के शर्म आनी है? कोई गलत फैसला करया है? सारी जगह बराबर कर्जा करे है तो। हाँ तो बराबर करे हो। तो घर में क्या भी करे? क्या दे? तो घर में के हमने थोड़ी हिस्सा लिया देवर, हमने तो लिया ही कोनी, माँ माँ के नाम। हम तो माँ के प्यारे हो ना, माँ तो हमने रखेगी। अरे मेरी बात सुने। माँ, पहले मेरी बात सुन लो, जो मेरा हिस्सा है, भाई का नाम करवा दो। इतना सूधा बनन की जरूरत कोन्या। छोटना का नाम करवा दो। ठीक है। ये मर के भी पाणी कोन्या पीवैं, थमने आई बात समझ में? कोई बात नहीं। कोई बात क्यों कोनी, बाप की जमीन है। हाथ सैं ने। हाथ सैं ने, इन हाथां तै कमाया इनने गिटा गचड़ गचड़ के, ठीक सै, और आज इनकी बात देख लो। छोटे भाई सै। हाँ, इसका नाम है जमीन सिट्टी मारन लग। हाँ, हाँ, बात सुणे। तन्ने रहना है ना, इज्जत तै रह, उतने दिन रह, ना अपने खेत में बना ल्यो और रह ल्यो। खेत में बना ल्यो? हाँ। इसी किसी बात करन लाग। सारी बात बढ़िया करूँ हूँ। ये तो पहला कर देनी चाहिए थी मन्ने। अरे मैं तो इसका बाप, जब पहले यो फैसला कर लिया ना, तो बहुत पहले कर दियो मैं यो काम। अरे भी उसका भला हो, उसने मेरी आंख खोल दी। यो जो फैसला करवाया है ना, यो तेरे बाप ने करवाया है। मेरा बाप ने कोनी करवाया। हाँ, तेरे बाप ने करवाया, जो या शाणी, या जज बैठी मारे। तेरे बाप का फोन आया है, अक बालकां गेल्यां न्यू कर दे। वो तेरा भी तो बाप सै ना। एक बात बताऊं बेबे, आज का टाइम में बहुत जरूरी है कि बेटे बहुआं के हिस्सा के गैल गैल माँ बाप का हिस्सा हो, ताकि पूरी उम्र उनकी कदर हो, उनकी इज्जत हो। ना तो माँ बाप ने है ना, पैर की जुत्ती कोन समझते आज के टाइम में। और यो घर ना मेरा है, और मैं अपने दीपक ने रखूंगी अपनी गेल्यां। तो माँ, हम के पराए, हम भी तो थारे। हाँ माँ, न्यू कुकर? कद पाछे? कद हो गया अपने? हाँ, तो आड़े कमाए, आड़े रहे यार, ये तो न्यू करण लाग रही माँ, न्यारे कुकर, और उस खेत में जा कुकर बनावांगे। अच्छा, कितना बनाओगे? इतना दिमाग चल रहा है थारा, तुम कागज बनवा के और मेरे साइन करवाओगे। जब इतना दिमाग चल रहा है तो घर बनाने में भी इतना दिमाग चलेगा। करा था कि मैंने हाँ, कि वो कोई वो को देख लिया, ये मजाक हो है। जिंदगी में किमे कमावा ने तो बुलाने की जरूरत ना पड़ा रे, हाँ, कि ना किसी का हक खाने की जरूरत पड़ा रे। अरे भाई का भाई हक खावे, तो उसतै गंदा इंसान कोनी होया करे। हर तन्ने ना भाई। अरे बात सुन, तेरे लोग धोरै भी फोन कर दिए, रहना हो तो बता दियो, और ना तो अपना ठा के बिस्तरा। हमने तो उरे रहना है। हाँ, तेरे धोरै रहो, माँ, किसी बात करने लग रही तू। वो फैसला दीपक करेगा। तो भाई, यार, म्हारे तै न्यारा कदे कोनी, ठीक माँ? वो फैसला ये ना करे, वो फैसला मैं करूंगी। थम उस घर में जब रह सको, जब थम इनकी इज्जत करोगे, इन्हें बड़ा भाई मानोगे, और कदे भी बदतमीजी या तू तड़ाका तो मन्ने नहीं सुनना चाहिए। ना, ना, बड़ा भाई है। कोई बात ना, पीछे जो हो गया, हो गया। हाँ। गलती मानना हाथ। भाई, माफ कर दी भाई। तेरे घर या तेरी छोटी भाण होगी, आड़ै या तेरी बड्डी जेठानी है, इसकी इज्जत में कोई कमी नहीं होनी चाहिए। भला करे तेरा जेठ। ठीक है। ना, ना, ये संस्कार कड़े तै आवैं, ये तो अक्कल कोन्या। माँ, कोई बात नहीं। बेहुदा बना दिया मेरा छोरा। बालक सै, नादान बुद्धि सै। बेटा, जो जिसा हो ना, उसनै उस्से हिसाब तै समझा दे ना, तो फायदे में रह है। आजकल वो टाइम ना है अक इन्नै मैं धोरै बैठा बैठा के समझाऊंगी, ये समझैं कोनी। हाँ, तो करते गेल्या करो और पाप पुण्य तै ना डरो। ठीक सै तो माँ, इब हाँ, चल। बालकां तै गलती। ठीक सै, गलती नै सुधारोगे तो ठीक सै, अर ना तो है ना ढोबरे बगान्ते मैं वार कोनी लगाऊंगी। तो रहना हो तो रहो, ना तो ढोबरे बगान्ते है ना वार नहीं लाऊंगी। और इस घर में ये दो रहवेंगी, तू नहीं, तू तो बाहर जागा पैसे कमाण, समझ गया? दो पीसा का काम करे तो इस घर में आ जाइए, ना लेके अपनी बन्नो नै बेशक जा सके है। ना माँ, जाऊं, कमाऊंगा बढ़िया ढाल। हाँ। सारे काम। अरे, तू भी तेरे लोग धोरै फोन कर दे, घर में खर्चा पाणी भेजता हो तो राखूंगी तन्नै, ना आड़ै वो धर्मशाला ना है अक मैं आड़ै बालकां नै पालूंगी, समझ गई? हाँ, कर दे तो जाके, खड़ी ना हो, और ओल्ले पल्ले में रहा करे, जेठ देवरां का घर है यो। ठीक सै माँ, मैं भी काम कर लूँ। हाँ। किमे खाण पीण का बणा ले, न्यू देख ले रसोई में के है, के नहीं, और मैं भी दिखां, बात करूँ हूँ।